नमस्कार प्रणाम। सबके नमस्कार प्रणाम। का है ना कि आज फिर से देखा मजबूर होके बोलबम में सॉन्ग देखबे करला है, सब कुछ देखला हूँ, बोलबम भी गुजर गेलै। अब आवी थी कोची नवरात्र दुर्गा पूजा। हाँ, तो बोलबम में वो गाना सुनना है कि सब होके हुनर मेहरारू चाहे सुनर सुनर। वो तो अब का होना कि कलाकार लोग कुछ मांगता थू ना कि माए बाप के दुख से संकट उबारा है ना, गरीबी से अमीरी में लावा, माए बाप के स्वस्थ रखा, बुढ़ारी में कोई तकलीफ ना होवे। लेकिन पैसा कौड़ी ला इतना नीच स्तर तक गिर जाती ना हो। तो जैसे कि देवी माई के गीत में अभी का होला रे, मेहरारू चाहिए हैवी, अब एक हैवी चाहिए सुंदर से है ना। अरे नीच, ये नीचता कब तक। हालांकि एक पहले शुरू करे देख ले वीडियो ये। सुनी लोया देवी एगो लभर चाहिए हेवी। अब देवी मैया से या फिर कोई देवी दुर्गा से कुछ ना मांगता तू, समझ है काहे जाने कहा ना मांगता तू, कलयुग चलित है। बिल्कुल। सुनी मैया देवी हमरा लाभर चाहिए हेवी। सुनला है ना गाना माने हेवी। अरे महाराज केकरो ना ही गाना, वही है वही भड़वा है प्रमोद प्रेमी यादव के है। और लोग अब एक टारगेट समझता थी तो समझ यार उखाड़ लिए, समझ टारगेट। देखी थे कि हर कोई मानित है, लेकिन ये दूगो तीन गो जो है वो बर्बाद करके रख ले हर एक गाना को ही। और जाना ही हो मतलब साला एक चीज ना समझ में आता है। हम ड्यूटी पे भी रहते हैं ना, ऑन ड्यूटी, तो जानते हो यही चलित रहता दिमाग में कि आज केकरा रेलना है, किसको रेलना है, केकरा रेलना है, क्या गलती कर रहा है। मतलब ड्यूटी में भी रहते हैं तो हम सोचते हैं क्या दिमाग में अश्लीलता के लिए है ना कि कौन और फिर से गलती करेगा। सब साला ऑन ड्यूटी यही कर रहा है, लोग काम ही है यही। काहे कि ई ना देख रहा है कि माए बाप कौन तकलीफ में है। और लोग अरे हम तो कहें कि ऐसा करे देवी माना कि तुम मांग रहे हो कि लभर चाहिए है भी, तो तोरा संस्कार विहीन कर दे पिछवाड़ा में, भगवान सब तोर गाय की पिछवाड़ा में घुसा दे। जैसे क्रियाकलाप कर रहे हो ना, अगर पुरानका गाना देखा बोल बोला सुना भोला पुजराउ गोर चाही चंदा चकोर नाही दहेज में मांगिले फॉर्च्यूनर सब होके सुनर मेहरारू बाड़े कौन जा बोले सब होके हुनर मेहरारू चाही। प्रभाव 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 ई होवा है प्रभाव। अब पूजा करे के तरीका भी चेंज हो गए है जनता के भी। बताओ मंत्र हो गलो खत्म, मंत्र हो गलो खत्म। चाही चंदा चकोर लंद फंद गोर है ना, कुछ ना चाहिए। अब नारियल भी देखा कैसे पटकाई थे, देखला है ना, अगर ना देखला तो फिर से देखला। सब होके सुनर मेहरारू बाड़े कौन जा बोले देखला है। अगर पूजा पाठ कुछ ना चाहिए। नारियल भी कहा फोड़ी था मेहरारू सुनर ला, सुनरो ना चाहिए। मतलब बतावा इतना ऐसो आराम ना चाहिए, लेकिन मेहरारू चाहिए सुंदर चाहिए। और केकरा से गुहार होई था भोला बाबा। अरे ससुरा सुंदर काल हो रे, तो कहावत नहीं सुंदर जीव के काल हो गए, वो काल हुआ है तो ज्यादा देख भटक ना। और इन्हीं दो गलवन जो हतु ना अश्लील कलाकार है ना, भड़ौवन भड़ौवन मदर जात और कुछ कुछ दिया। हालांकि इन्हीं अपन अगर ना छोड़ता थी रवैया तो हमनियों के रवैया चेंज ना होतो ना होतो। अभी बीच में हमने चेंज करी थे, मतलब दिन प्रतिदिन दिन प्रतिदिन मतलब मौसमी सिंगर के मतलब का रे कि कुछ तोरा एगो कोई गाना हिट कर गया तो अब तुम नवरात्र में भी वही करोगे, वही करोगे। तो कहीं ना कहीं एक तरह से दुर्गा माँ के तो और देवी दुर्गा के अपमान कर पूरा हिंदू धर्म के साथ खेली थी सभी। और कोई शर्म के बात तो ये है ना, तो आई हो कोई हिंदू के फर्क न पड़े थे ना, फर्क पड़ता है। हालांकि अब तो रगड़ा जती, और हम तो कहबे कि ऐसा कलाकार के जो अपन आस्था के साथ खिलवाड़ करित न हो, जहाँ धर ओकरा रगड़ दे। खाली कमेंट में आवा है जी, बाप कोई रिजल्ट देखा है यार, ये खाली कमेंट में आवा है। अगर इतने होते है ना तो बोल बम के गाना के साथ साथ एहू ना आ जाते है देवी माई के साथ। कह रही हो कमेंटवा में खाली हमनी के शेर शेर कह के और उठा दे थी। हालांकि हमनी के शेर ना कहा है ना, सियार कहवा तैयो चलते, लेकिन कहा कि जे हमनी मिशन लेके बढ़ित नहीं आगे, ये मिशन के तोहनी समर्थन कर है। और समर्थन ऐसे ना कि गाना सुन के रिपोर्ट कर है। हमरा आज 2 दिन से रिक्वेस्ट आवी था, लेकिन क्या है कि थोड़ा सा व्यस्तता हो जाए चीज के लेके, तो हालांकि ध्यान ना दे लिए, लेकिन अब है ध्यान देवे के। अगर इस प्रकार के गाना आवित ना है ओकरा रिपोर्ट कर है, और रिपोर्ट ना करवा फिर हमनी भाई है ये ही है। हालांकि रिपोर्ट करवैली ना हली गाना पे, और ऐसा कहूँ मिलथू ना अगर सब सिंगर बन रगाड़ दहा, एकदम रगड़ दहा ना। बाकी बाद के अंजाम की फिक्र ना कर महाराज, मर्द बन के भीड़ तोर साथ रहतो ना तब भीड़ के कोई चेहरा ना हो, चेहरा ना हो तक प्रशासन भी एकरा में हाथ ना लगाई तो। हाँ, बाकी अपन देखा और अपने तरीके से इन्हें कार्रवाई करा, समझला है। आओ एगो एकर स्टेज शो देखावी थी, देख ला। अब यहाँ पर गेयर लगावी थे और गेयर हटावी थे, और कैसे तरह से हटावी थे, लगावी ना है। एक नृत्यांगना के वो भी बेटी हुआ है, हालांकि तो समझा कि कोई मतलब है नहीं उस प्रकार के बेटी के, लेकिन एक स्त्री के गोदी में ले ले है और कैसे गेयर लगावित है और कैसे गेयर हटावित है देखा। और वहाँ पूरी समाज के जनता है बहुत मजा लेके देखे। अरे वाह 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 भाई। अब हम तो वही आदमी ना के कमेंट भी करा, 3-4 गो लोग कहलाती हो कि फिर से ऐसे उठा कर तो, क्योंकि सब ना लोग कहीं ना कहीं बढ़िया लगा ये लोग के, तो बढ़िया लग तो ना, तो हम तो कह भी ना कि सबके माए बहन के बात है, वो भी केकरो बहन बात है या एंजॉयमेंट के। चला हम मान ले कि एंजॉयमेंट में तू ऐसे करे था वो तका यहाँ पर अपन मम्मी अपन बहन के बैठा की चीज देख सका है कोई ना देख सकती है ना, कोई बहन और माए के अथी ना है, हक ना है कि कुछ एंजॉयमेंट वो भी करती। बिल्कुल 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 बिल्कुल। हालांकि यही तो रोके ना लगावी सकती हो, पाबंदी देखी, मतलब इतना हम अश्लील फैला दबू ना स्टेज पे कि माए बहन खुद शर्मसारों को बैठ के चल जाता ना, सब देख है ना, आइलो हो तो चल जाता। हालांकि मानवता से कही नहीं हो कि अपन रवैया मत बदल, रवैया चेंज मत कर बाबू। और खास प्रकार के इस प्रकार के बहुत सारा दोगला कलाकार है, हम कही नहीं समाज जे हमरा न लगी तो कोई प्रभाव होने के ना पड़े थे जी, ना पड़े थे कुछो कह दे है ना, मायो बहन के हमने छोड़ दिया है तो महाराज छोड़ दे तो फिर आओ बहनी उफान मार, मतलब रेलाई तो जारी रहेगी एकदम जारी रहता है। तो हो सके कि एकरा से ना सुनता थे तो थोड़ा हमने क्लास के हाई क्लास के डेफिनेशन लाइव है V4 V5 V7 लगा के, जैसे 4K लिखे ना आते अपन वीडियो, हमने भी हेल्पिंग भर लगावा एकरा में सर 8K देबै 8K समय समय पे हमने जारी रखबई, रिलाई का है चाहे एकरा पेलाई का है। और अभी एकदम देखा ये आखिरी समझा दिलिए। अब तो प्रमोद प्रेमी यादव सुन ले रे दोगला भड़वा, ये तो आखिरी चेतावनी है। अब डायरेक्टली हम तो माए बहन से बात करबो कि कौन तोर बहनिया और दीदिया कहलाओ कि हमरा ऐसने मोट लवर चाहिए है ना, एकरो बहन फॉर्चूनरे होता है ना, खैर है ना, बात के बात है। तो फॉर्चूनर स्कॉर्पियो सब हमने बना दे भाई, और बनावी लाज हमने 5 महीना से करते ही काम है ना। बाकी तो समर्थन बनैले रहा और बाकी ना कहो कि पहुंचावा, अब तो ऐसी पहुंच जाएगी है ना। और बाकी सोचा थोड़ा सा अपन धर्म समाज के लेके कुछ चेंजिंग आवे, जे पूरा स्तर से गिर गल हवा वो कैसे उठ पावे। बिल्कुल धर्म के बारे में एकदम सोचे के है, अगर धर्म ना हो तो फिर कुछ ना हो दुनिया में। ये एकदम भड़वा टाइप के इंसान के रूप में पैदा ले ला, कुछ दिन बाद दाह संस्कार राम नाम सत्य हो जतो और शर्म भी ना कहा थी, और थोड़ा सा शर्म करिए खुद पे भी। हाँ। टिकवा लगा के और जय श्री राम बोले से का हो जाए, विरोध एकरो कर है। अगर जे हिंदू संगठन के झंडा ले घुजित ना, बजरंग दल श्री राम दल हिंदू युवा एकता, बिल्कुल सब ना कर पाता थी, हिंदू वाहिनी है योगी जी के है ना, बहुत एक से एक है। तो थोड़ा इस सब पर भी ध्यान दा। कहीं ना कहीं देखा अपन कलाकार मतलब आस्था के साथ साथ हर पर्व त्योहार में यार गाना है एकदम मतलब घटिया करके रख दे मतलब का तरीका है। तो देखा और तुमने विचार करा और वीडियो के तो लास्ट में कहबे करो दबा के शेयर करा ताकि ज्यादा चला है ना तो असर ऊपर ज्यादा होगा। बाकी विदा लेवल चाहबो, नमस्कार प्रणाम, जय माता, जय बिहार।